अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भली कार मैं गज़ाल आबरू यहाँ बिशारत सुमरो नजर जनासी खास खबर। वज़ीर आज़म शहबाज शरीफ वफ़द से गॾु उमिरि जी सआदत लाइ मके शरीफ पहुची वियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं पाकिस्तानी वफ़द लाइ काबतुल्ला शरीफ जा दरवाज़ा खुलिया पिया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी हिजर असवद खे चुमियो ऐं काबतुल्ला जो तवाफ़ कयो। मुल्क जी अमन सलामती ऐं ख़ुशहाली लाइ ख़ासि दुआऊं पिणु घुरी वयूं। जबकि वज़ीर आला की हैसियत से अपने फ़राइज़ की कमा हक़ अंजाम दही के लिए ऐसा करना ज़रूरी हो। अल्लाह ताला मेरी मदद और रहनुमाई फरमाए। आमीन। हमज़ा शहबाज पंजाब के 21 वॾे वज़ीर तौर हलफ़ खणी वरितो। क़ौमी असेंबली के स्पीकर राजा परवेज़ अशरफ हमज़ा शहबाज के हलफ़ खणायो। हलफ़ बरदारी तकरीब में नून लीग की नायब सदर मरियम नवाज़, वफ़ाक़ी घरू वज़ीर राणा सनाउल्लाह ऐं ॿिया पार्टी अॻवान शरीक थिया। गवर्नर हाउस में हलफ़ बरदारी की तकरीब के मौक़े ते कंहिं बि क़िस्म के अणवणंदड़ वाक़े के मुंहुं ॾियण लाइ सिक्योरिटी जा इंतज़ाम इंतिहाई सख़्त कया विया। पंजाब के वॾे वज़ीर हमज़ा शहबाज चयो आहे त चैलेंजिस केतिराई आहिनि, चाहियूं था त आवाम खे रिलीफ ॾिनो वञे। गुज़िरियल हुकूमत सिहत ऐं तालीम समेत केतिराई चैलेंज छॾिया आहिनि। अमन अमान जी सूरत हाल जो बि मसइलो आहे। ही रुगो नून लीग जी हुकूमत न आहे, हिन में इत्तेहादी जमायतूं बि शामिल आहिनि, जंहिं करे सभिनी खे गॾिजी फ़ैसिलो करणो पवंदो। नून लीग की नायब सदर मरियम नवाज़ इमरान खान के सब का वॾो फितनो करार ॾेई छॾियो। चवे थी मस्जिद नबी में अफ़सोसनाक वाक़ियो मनसूबाबंदी तहत थियो आहे। ही माण्हू सियासी दुश्मनी में एतिरो अॻिते वधी विया आहिनि। महबूब जी हस्तीअ जे तक़दुस जो बि लिहाज़ न कयो वियो। वज़ीर आज़म पंहिंजी सलाहियत सां जल्द में चैलेंजिस ते ज़ाब्तो आणींदो। मुल्क जे अवाम खे रिलीफ ॾियणु घुरूं था। पंजाब में गवर्नेंस ऐं ॿियनि मामलनि में फ़र्क़ु नज़र ईंदो। पाकिस्तानी सफ़ीर के ख़त वारे मामले की जांच PTI चेयरमैन इमरान खान, सदर आरिफ अलवी ऐं चीफ जस्टिस के ख़त लिखी छॾियो। इमरान खान पारां सदर का फौरी तौर कार्रवाई की सिफारिश पाकिस्तान की ख़ुद मुख्तियारी ऐं जमहूरियत के मुबैना ख़तरे की अवामी जांच कराई वञे। ख़त में मौक़िफ़ इमरान खान इक़्तिदार विञाइण बाद किरियल हरकतुनि ते लही आयो आहे। हिन कल्चर जी शिकिल बिगाड़े छॾी। इहो अफ़सोस जोॻो अमल आहे। मदीने में किरियल हरकत ते इमरान खान खे अवाम खां पाण माफ़ी वठणु घुरिजे। मुआशरे में औरतुनि जो एहतराम इंतिहाई अहम आहे। वफ़ाक़ी वज़ीर शाज़िया आता मरी जी प्रेस कॉन्फ्रेंस चयाईं इमरान खान जी अॻूणी काबीना जा मेंबर उन हरकत खे दुरुस्त सम्झी रहिया आहिनि। ट्रांसपोर्ट खाते पारां मुसाफ़िरनि खां वधीक भाड़ो वठंदड़नि ट्रांसपोर्टर्स ख़िलाफ़ कार्रवाई। ट्रांसपोर्टर वारे सेक्रेटरी चयो आहे त 300 खां वधीक मुसाफ़िरनि खे 2,11,000 रुपया वाधू किरायो वापसि करायो वियो आहे। 15 खां वधीक मुसाफ़िर गाॾियूं चालान करे 80,000 रुपया ॾंढ वसूल कयो ऐं कराची ऐं हैदराबाद में 1 लख रुपयनि खां वधीक ॾंढ विधो वियो आहे। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन शहरियुनि खे हीट वेव बाबति एहतियात जो मशवरो ॾेई छॾियो। शर्जील इनाम मेमन चवे थो 2 मई ताईं सिंध सूबो हीट वेव जी लपेट में रहंदो। शहरी गैर ज़रूरी तौर घरनि मां ॿाहिरि न निकिरनि। इस्पतालुनि में हीट वेव जे मुतासिरनि लाइ ख़ासि वार्ड मुख़्तस कया विया आहिनि। सिंध सरकार ज़िले इंतिज़ामिया खे इंतिज़ाम यकीनी बणाइण जी हिदायत कई आहे। मौसमियात खाते मुल्क के मुख्तलिफ़ शहरनि में बरसात की अकती करे छॾी। मौसमियात खाते पारां इस्लामाबाद, रावलपिंडी, मरीज, मुल्तान, खुशा, बेरा, गाज़ी खान, सखर, कोयटा, जागी ऐं सिबी समेत पंजाब ऐं बलूचिस्तान के मुख्तलिफ़ इलाइक़नि में बरसात की अकती। मौसमियात खाते जो चवणु आहे त कराची में गर्मी पद 40 ऐं ॿियनि शहरनि में 49 खां 45 सेंटीग्रेड ताईं पहुची सघे थो। कराची, हैदराबाद, बखास, बदीन ऐं
छटे में तेज़ हवाउनि सां गॾु तूफ़ान जो इम्कान। घोटकी वेझो महेश्वर स्टाफ वटि ट्रॉलर जे टक्कर में 2 सगा भाइर फौत। फौतियुनि में अब्दुल हमीद अबरो ऐं अब्दुल मजीद शामिल। तालकी अस्पताल घोटकी पहुचाया विया। उमरकोट में मीरपुर ख़ास उमरकोट रोड ते ट्रक खे क्रॉस कंदे गाॾी कल्टी। हिक ई कुटुंब जा 7 ॼणा ज़ख़्मी। हादसे में रेशमा, मारी, झम्मू, जसूड़ा ऐं शगना समेत ॿियूं औरतूं शामिल। हैदराबाद में उसड़ी लॻो अकरम वाह मां अणॼातल शख़्स जो लाश हथ। पुलिस वाक़े वारनि हंधि पहुची लाश वाह मां कढाए वरितो। खिपरो में नारा केनाल में बुॾी फौत थियल 2 पुरियतनि मां मोहरम हिंगोरो जो लाश 2 ॾींहंनि जी मुसलसल ॻोल्हा बाद मिली वियो। 2 ॾींहं अॻु नारा केनाल में विहिजंदे पुरियत लालियूं गुजो ऐं मोहरम हिंगोरो बुॾी फौत थी विया हुआ। घोटकी वेझो ॻोठ बागोरो चाचड़ में चाचड़ बिरादरी जे 2 धुरियुनि में फायरिंग में मारिजी वियल नीगरी आसिया चाचड़ जो लाश क़ौमी शाहराह ते रखी अथऊं।